कबीर वो नर अंध है और गुरु को समझे और। हरि रूठे गुरु ठौड़ है और गुरु रूठे नहीं ठौड़, गुरु रूठे नहीं ठौड़। श्वेत कमल के बीच बिंदनियो सोई, श्वेत कमल रे बीच बिंदनियो सोई, यो सोई रे संत यो सोई, यो सोई रे संत यो सोई, दुविधा है उन मोय बिंदनियो सोई, दुविधा है रे उन मोय बिंदनियो सोई, श्वेत कमल रे बीच बिंदनियो सोई। दिल के जितनी बिंदली पल में कर गई फेल। दिल के जितनी बिंदली रे पल में कर गई फेल, रामा पल में कर गई फेल। सब जग माई समाविया रे, सब जग माई समाविया रे, उल्टा पड़ गया घेर बिंदलियो सोई, उल्टा पड़ गया घेर बिंदलियो सोई, श्वेत कमल रे बीच बिंदलियो सोई, श्वेत कमल रे बीच बिंदलियो सोई। चक बिन सूझे बिंदली रे बिरला करे विचार। चक बिन सूझे बिंदली रे बिरला करे विचार, रामा बिरला करे विचार। अगम निगम ते ऊपरे रे, अगम निगम ते ऊपरे रे, है निचर निस्तार बिंदलियो सोए, है निचर निस्तार बिंदलियो सोए, श्वेत कमल रे बीच बिंदलियो सोई, यो सोई रे संत यो सोई, यो सोई रे संत यो सोई रे, दुविधा है रे उन मोय बिंदलियो सोई, श्वेत कमल रे बीच बिंदलियो सोई। सोंदी मेरे है बिंदली री छाय रामा, है बिंदली री छाय। जयमलदास उलांग कर रे, जयमलदास उलांग कर रे, निरंजन माय बिंदलियों सोई। जयमलदास उलांग कर रे, निरंजन माय बिंदलियों सोई। कमल रे बीच बिंदलियों सोई। कमल रे बीच बिंदलियों सोई। यो सोई रे संता यो सोई, यो सोई रे संता यो सोई रे, लहर उन मोय बिंदलियों सोई, ये कमल रे बीच बिंदलियों सोई। बोले श्री जयमलदास जी महाराज की। ओ भजन बहुत टेढ़ो मेढ़ो भजन है। अब कांई है कि आपां लोगां रे आ बात है जिकी समझ में कोनी, महापुरुष बहुत ऊंचा चढ़ परार बोलिया है, लेकिन जिती आपां री अल्प बुद्धि जिती थाने बता दूं, श्वेत कमल के बीच बिंदली यों सोई। आपां री जो अंदर में रहने वाली आत्मा है ना, आ एकदम स्वच्छ, एकदम शुद्ध है, एकदम पवित्र आत्मा है। लेकिन ई पवित्र आत्मा रे बीच एक तिलक जिती बिंदी है। जिस प्रकार ए मातावां बेना आपरे पति रे नाम री टिक्की लगावे ना बिंदी, यूं ही आत्मा भी अपने परमपिता परमात्मा रे पति री जो है, वा बिंदी लगावे आत्म पर। आपां सोचांला भाई, ये लुगायां जकी सुहाग रो बो काई बोले टिक्को लगावे, तो भरम नारी। ई भरम हूँ कई जन्मां में बिता चुक्यो हूँ, ई भरम रो अब ठा लागी जो हाथ बण गयो, मैं गयो, लुकी टिक्की है, की आणी जाणी को। खैर, जो भी आप रो कर्म संस्कार है, तो श्वेत कमल के बीच बिंदली यों सोई कि चक बिन सूझे बिंदली बिरला करे विचार। कोई महापुरुष बिरलो ऐसो है, जिस प्रकार आपरे कुल रे में गौतम ऋषि जी हुया, वेद व्यास जी महाराज हुया, बड़ा बड़ा जो महापुरुष हुया, ऋषि हुया, वां ईरो विचार करियो है। और आज आपां लोग कां रो विचार करां? आपां विचार करां कि एक गमछो और एक धोती रो जोड़ो मिल जाए, दादे रे पग लागण वालो मिल जाए, 5 रुपया मिल जाए, बीरो इंतजार करो। ऐसो जीवन थोड़ा ही आपां लोगां को। मालूम है, आज आपां लोग है जका लक्ष्मी रे आगे हाथ फैलावां और आपां रा पूर्वज जका लक्ष्मी ने काई कियो, मारे पगां में लार चाढ़ दी। पहले जमाने रे मांय महापुरुषाय चरणारविंदनम, कोई भी आपां ने दक्षिणा देतो ना, वो महापुरुषाय चरणारविंदन के परो देतो कि महाराज आप रे चरणां में भेंट है। अब जको खैर ई बातां ने काई कहणो आपां। चक बिन सूझे बिंदली बिरला करे विचार, के सब जग मांय समाव्या उल्टा पड़ गया। ओ उल्टो पड़ गयो आपां में, फेर तो हो सूं, ए दिन जयमलदास जी महाराज के उल्टे रस्ते चल गया आपां। आपां रस्तो चलणो और चला दिया आपां और रस्ते। तिलके जितनी बींदली पल में खर गई फेर, सब जग मांय समाया उल्टा पड़ गया। चक बिन सूझे बींदली बिरला करे विचार, अगम निगम के ऊपर है नैसे निस्तार। यूं थोड़ा ऊपर उठ परार देखो, जो मानव तन है, ई शरीर हूं ऊपर उठ परार देखो कि आपां री वास्तविकता में आपां कुण हां? आपां केवल ओ तन कोनी हां, आपां केवल ई संसार में खावणे पीवणे वास्ते कोनी हां, ई संसार में कुछ करणे वास्ते आया। और आज तो महाराज री, भंवर महाराज री और आंरे भाई पिता जो भी हो, नाम को तो को जाणूं, भंवर महाराज रो एक नाम जाणूं। धन्यवाद भी देऊं आने कि आज दिन हनुमान जी महाराज री सवामणी करी है। और सबूं बड़ी खुशी री मने आ बात है कि आज रे दिन चकवे शिरोमणि संत रविदास जी महाराज री जयंती है। जो मीराबाई है ना, बांरा गुरु रो दिन है आज, रैदास जी महाराज रो। मीराबाई जी रो गुरु रो आज विशेष दिन है, आज रे दिन बांरो अवतार हुयो। तो जगह जगह रामद्वारा में जा परार आप देख लो, आज हर जगह सत्संग चाले। तो मैं ई भंवर भाई रा भाग है तकड़ा जो धन्यवाद देवां के आज दिन कई चीजां भेळी करी है। अर मारी के फकड़ा नी बुला लेने जन मैं कीरे हाथां चढ़ां। जल्दी सी में हाथां को लागे न म्हाने बुलाए। तकड़ो ही पड़े। तो इरे वास्ते जयमलदास जी महाराज केवे कि जयमलदास उलांघ करके मिलिया निरंजन माय। जयमलदास जी महाराज के मैं ऐसी भक्ति कर और परमात्मा में ऐसो उल्लंघ्यो, ऐसो घुलनशील, ऐसो मिल गयो कि अब मेरे में आणो जाणे रो कोई है ही नहीं। ओ पद इरे वास्ते बोलियो मैं, महाराज कियो कि महाराज जयमलदास जी महाराज रो एक पद बोलो। तो ठीक है भाई, थारी इच्छा तो जयमलदास जी रो पद बोल दां। तो जयमलदास जी महाराज बहुत ऊंच कोटि रा महापुरुष हुआ। रामसनेही संप्रदाय रा आदि संस्थापक जयमलदास जी महाराज हा तो वैष्णव वैरागी, लेकिन रामसनेही संप्रदाय है बीरो मूल उद्गम बीज है जको जयमलदास जी महाराज है। तो जयमलदास जी महाराज रो अबार 5-4 दिन पहला ही 267 साल हो चुक्या शरीर छोड़्या ने। तो बीरो भंडारो भी चालियो और अबार महाराज जी बठे रसोई और करता। बोलिए सतगुरु दयाल की जय। बस घणा नहीं, नहीं।